मजहब इस्लाम वाहिद अख सू मजहब यथ मज तौहीदुक तसव्वुर यथ मज तौहीदस जोर यवान दिन। अगर अस नजर त्रावो मजहब इस्लाम बगैर बकिन मजहबन कुन तत तौहीदुक कह ते जोर यवान दिन कहीं। हर कुन मजहबस मज वारिया खुदा यवान तसव्वुर करना, वारिया इला यवान तसव्वुर करना, मगर मजहब इस्लाम वाहिद अख सू मजहब यथ मज अकिस रब्बि जुल जलालस बगैर कस इबादत हेको न करित कहीं। और रब्बि जुल जलाल ज़त मुकाबिल हेको न कस इबादत करित कहीं। इथी कन येल न रब ज़त मुकाबिल हेको कह ज़ात खड़ा कर कहीं। यम रब सिफात रब सिफातन मज हेको न खड़ा करित कहीं। रब सिफातन कुन नजर त्रावान रब समी, रब बसीर, रब मारन वोल, रब जिंद करन वोल, रब इज्जत दिन वोल, रब जिल्ल दिन वोल। रब सम तमाम सिफातन मज हेको न खड़ा करित कहीं, कह शामिल करित कहीं। अती कह रब्बि जुल जलाल सिफत अख अलीम बे कदीर अख इल्म थावन वोल बे हर कुन चीज पर कुदरत थावन वोल अख बंदा ए मोमिन अख रब्बि जुल जलाल बंद अगर इन दोन सिफतन पर गौर खोज कर, अगर इन सिफत पन्ने जिंदगी मज अपनाई अख इंसान हेक पन्नी पूरे जिंदगी मज मासियत जिंदगी गुजरित कहीं, गुनाहगारी जिंदगी गुजरित कहीं, जुर्मन जिंदगी गुजरित कहीं। क्या रब्बि जुल जलाल कलाम पाक फरमावा, रब्बि जुल जलाल इस कलाम पाक मज फरमावा वइंदहु मफातिहुल गैबि ला यअलमुहा इल्ला हु। कि रब्बि जुल जलाल वइंदहु मफातिहुल गैबि यम ते गैब खजान या गैब कुन तमन तमाम इल्म रब्बि जुल जलाल वल इकराम थवा। वइंदहु मफातिह लफ्ज़ रब्बि जुल जलाल बयान कोरमुत। बाज़ मुफस्सिरीन मफातिह तशरी खजानों सहित करा और बाज़ मुफस्सिरीन मफातिह तफसीर कुंजों सहित करा। बहरहाल कुंजन हज तफसीर गस्तन या खजान हज तफसीर गस्तन। मफहूम अकुई कि दुनिया मज युस तह चीज युस तह मामल तमिक जर्रा जर्रा इल्म रब्बि जुल जलालस निश। क्या अत आयत करीमस मज बिजात खुद रब्बि जुल जलाल की बारीकी सान की चीज बयान करमावा। रब फरमावा वयअलमु मा फिल बर्रि वल बहर। अल्लाह तबारक व तआला जाना यह कैसा खुशकी मज यह कैसा जंगलन मज और युतु न कहीं। वयअलमु वल बहर और बे कैसा दरियावन मज समंदर मज और रब तित जाना अख इंसान कजा तरक्की करने पत यथ चीज़ नश गस तहकीक करने खतिर तम चीज़ुक इल्म हेक्तस हासिल गसित मगर सह हेक्स न कामिल तो मुकम्मल गसित कहीं। तथ बरक्स रब्बि जुल जलाल सह जाना समंदरन मज क्या खुशकी मज क्या युतु न कहीं। रब फरमावा वमा तस्कुतु मिन वरक़तिन इल्ला यअलमुहा। कि अगर कह पन वथर वमा तस्कुतु मिन वरक़तिन अगर कुल पे कह खुशक पन वथर यहाँ वसित और रब्बि जुल जलाल तमिच खबर आसान कि कुस पन वथर कम वक्त आ वसित। और रब्बि जुल जलाल फरमावा युतु न कहीं वला हब्बतिन फी ज़ुलुमातिल अर्ज़। कि अख इंसान दाफुल या मकाई फुल या कह दान जमीन किस अं गटिस मज त्रावान और रब्बि जुल जलाल यमुक इल्म त आसान। और वला रत्बिन वला यअबिसिन अथी कन युस तह दुनिया मज तर चीज या कह खुशक चीज अल्लाह तबारक व तआला फरमावा यह सारी चीज़ान इल्ला फी किताबिन मुबीन यम किस वाज़िह किताब मज मालूम बे। और रब्बि जुल जलाल तमाम चीज़ों इल्म नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमो कि रब्बि जुल जलाल तस रई हंद पकुन त जाना युस रई रंग कन क्रही कहीं पे पकान और तारीख रात मज पका त्रे अन गट आसन। नंबर अख क्रही रत सज तारीख रत अन गोट तम पत क्रही कहीं हूँ अन गोट और तम पत रई बिजात खुद क्रही तम पत रब्बि जुल जलाल तसन पकुन जाना तसन यह हरकत सकनात जाना यह रब्बि जुल जलाल इल्म। और इल्म पत रब्बि जुल जलाल हर कुन अकिस चीज पे पन कुदरत जरिए यह क्या रब्बि जुल जलाल करन तह करन। अख बंदा मोमिन कर पन्निस पानस कुन तसव्वुर पन्निस गरीबानस कुन दी नजर कि मे जिंदगी दुनिया मज गुजरान मे जिंदगी और रब्बि जुल जलाल सद अहकामन मुताबिक गुजरा कि मे जिंदगी और रब्बि जुल जलाल सद नाफरमानी की गुजरा बह क्या करान दुनिया मज। बहरहाल मरन हर अकिस इंसानस कह इंसान टेक्नोलॉजी एतबार तरक्की करतन सह दौलत मज ब्रोह सह शक्ल सूरत मज ब्रोह सह ताकत मज ब्रोह लेकिन मौत हर एक को आनी है, मरना है।
مرنہٕ پتہٕ چھِ اَسہِ جواب دیُن رۄبِ ذوالجلالِ والاِکرامَس برونٛہہ کَنۍ أسۍ کَرو عُذرات پیش أسۍ سونٛچو پنٛنہِ جایہِ یِتھ کٔنۍ دُنیاہَس منٛز أسۍ یہِ ہسا یہِ اَپُز ؤنِتھ پَنُن پان بچاوان چھِ ژھَل کٔرِتھ پَنُن پان بچاوان چھِ رۄبَس تہِ کَرہو ژھَل رۄبَس تہِ وَنہو اَپُز مگر یہِ چھِ غلط خیٲلی یہِ چھِ غلط تصوُر کیٛازِکہِ رۄبِ ذوالجلال یُس ییٚمہِ انداز چھِ اَسہِ بیان کران وَعِندَہُ مَفاتِحُ الغیبِ لا یعلمُہا اِلا ہُو وَیعلمُ ما فی البر بہٕ چھُس تہِ زانان یہِ خۄشکی منٛز چھِ والبحر یہِ کیٛاہ دٔریاوَن منٛز تہِ چھِ زانان وما تسقط من ورقة الا یعلمُہا اگر کانٛہہ پَنہٕ ؤتھٕر ؤسۍ چھِ یِوان بہٕ چھُس تہِ زانان سُہ پَنہٕ ؤتھٕر آو ؤسِتھ اور ولا حبة فی ظُلُماتِ الارض اور اگر کانٛہہ دانہٕ زٔمیٖن کِس اَنہِ گٔٹِس منٛز چھِ گژھان زٔمیٖنَس تَل چھِ پیٚوان مےٚ چھِ تَمیُک علم تہِ آسان ولا رطبٍ ولا یابسٍ الا فی کِتابٍ مُبیٖن یہِ کیٛاہ سا دُنیاہَس منٛز تَرو تازہ چھِ سبٕز چھِ اور یہِ کیٛاہ سا خۄشک چھِ مےٚ چھِ ہر کُنہِ چیٖزُک علم ییٚلہِ رۄبِ ذوالجلالَس یہِ ہسا یہِ دٔریاو کٮ۪ن ذراتَن ہُنٛد علم چھِ ییٚلہِ رۄبِ ذوالجلالَس پہاڑ کٮ۪ن ذراتَن ہُنٛد علم چھِ ییٚلہِ رۄبِ ذوالجلالَس پَنُن ؤتھٕر کُلہِ پٮ۪ٹھ پٮ۪نُک علم چھُ بہٕ چھُس اکھ اِنسان ییٚمِس وٲحد حُکُم چھُ آمُت کرنہٕ اطیع اللہ و اطیع الرسوٗل ژٕ کر میٲنۍ اطاعت بیٚیہِ میٲنِس نبی سٕنٛز اطاعت چوٗنٛکہِ اَسہِ چھِ آمُت حُکُم کرنہٕ کہِ تُہۍ گُزٲرِو زندگی اللہ تبارک و تعالیٰ سٕنٛدۍ طریٖقن پٮ۪ٹھ معصیت نِش بٔچِو جُرمو نِش بٔچِو گۄنہو نِش بٔچِو اسی لیے پَزِ اَسہِ یہِ چیٖز ذہنَس منٛز تھاوُن کہِ پگاہ رۄبِ ذوالجلالَس برونٛہہ کَنۍ ہٮ۪کو نہٕ کانٛہہ عُذُر أسۍ پیش کٔرِتھ کِہیٖنۍ تَتہِ ہٮ۪کو نہٕ أسۍ کانٛہہ ہیٚیِتھ تہِ بٔنِتھ کِہیٖنۍ ہیٚیِتھ تہِ بہانہٕ ؤنِتھ کِہیٖنۍ کیٛازِ رۄبِ ذوالجلال سُنٛد علم چھُ واریاہ وسیع یُس رۄبِ ذوالجلالَس مےٚ ووٚن وُنۍ تۄہہِ یُس رۄبِ ذوالجلالَس دٔریاو کٮ۪ن ذراتَن ہُنٛد پتہ آسہِ سمندر کٮ۪ن ذراتَن ہُنٛد پتہ آسہِ بس اِنسانَس آسہِ ہا ژےٚ مےٚ پٮ۪ٹھ نظر کِہیٖنۍ یاد پَزِ أکِس اِنسانَس تھاوُن کہِ رۄبِ ذوالجلال سُنٛد کلام چھِ صادق رۄبِ ذوالجلال سُنٛد کلام چھُ پوٚز اَتھ منٛز ہیٚکہِ نہٕ کانٛہہ شک تہٕ شُبہ ٲسِتھ کِہیٖنۍ اسی لیے قبل آز وقت مرنہٕ برونٛہہ شرمندگی برونٛہہ خسار برونٛہہ زلالتہٕ برونٛہہ پَزِ اَسہِ پَنُن سام ہیوٚن اور اَسہِ پَزِ تصوُر گژھُن کہِ أسۍ چھِ دُنیاہَس منٛز غلط کامہِ کٔرِتھ پتہٕ غلط کامہِ کرنہٕ پتہٕ اَپُز ؤنِتھ ژھل کٔرِتھ فنٛدٕ بٲزی کٔرِتھ پَنُن پان بچاوان مگر رۄبَس برونٛہہ کَنۍ چلہِ نہٕ کانٛہہ ہیٚیِتھ تہٕ بہانہٕ کِہیٖنۍ کیٛازِکہِ رۄب چھُ اَنہِ گٔٹِس منٛز کرٛہِنۍ کَنہِ پٮ۪ٹھ کرٛہِنۍ ریٚیہِ ہُنٛد پَکُن تہِ زانان اکھ اِنسان یُس واریاہ بٔڑ ہستی چھِ ییٚمِس خٲطرٕ رۄبِ ذوالجلالَن دُنیا بنوو ہر کانٛہہ چیٖز ییٚمِس تابع بناوُن ییٚمہِ سٕنٛدۍ اعمالن پٮ۪ٹھ آسہِ رۄبَس واریاہ زیادٕ نظر اَسہِ آسہِ نہٕ تَمہِ وقتہٕ کانٛہہ جواب کِہیٖنۍ اسی لیے اللہ تبارک و تعالیٰ دِیِن عمل کرنُک توفیٖق